क्रायम ब्रँचीन जप्त केल्ली कोटी वयर नवी करन्सी कोणाची गोय पुलिसांक प्रश्नचिन्ह। क्रायम ब्रँचीन मंगळारा फोंड्या 35 लाख आनी परवरी पुलिसांनी बुधवारा 70 लाख धरिल्ले। दोनूय केशींनी पयशे व्हरपीच मेळ्ळ्यात। पैसो खरो कोणाचो खबर ना। क्रायम ब्रँचीन अनवळखी बँक ऑफिसराचेर FIR घाला। कुरियरांक धरले, मात कॅश खंयच्या बँकेंतल्यान लॉडर जाली, कोणे कोणाकडच्यान करून घेतली, मनशाचो पत्तो ना। तपासूच थंड। क्रायम ब्रँचीन ह्या दोनूय केशींनी अनवळखी बँक ऑफिसरांचेर FIR घाला। धाडीत 2000च्यो नव्यो नोटी मेळ्ळ्यात। दुबाव बँक ऑफिसरांचेर। क्रायम ब्रँचीन फरुख पिरजादी, रमेश नार्वेकर आनी सिद्धप्पा कलरबैया म्हूण तिगांक धरल्यात। तांकां बँक अधिकाऱ्या सयत आनीकूय कांय जाणांनी मजत केले आसुये म्हूण क्रायम ब्रँचीक दुबाव। बँक ऑफिसरांनी तांकां पोरण्या नोटी बदला 2000च्यो नव्यो नोटी दिल्यात। पूण ते बँक ऑफिसर कोण हे क्रायम ब्रँचीक अजून मेळना। ताका लागून जप्त केल्ल्या नव्या नोटींचे मालक कोण ताचो पत्तो पुलिसांक लागिल्लो ना। क्रायम ब्रँचीन मंगळारा धाड घालून फरुख पिरजादे कडल्यान 35 लाख जप्त केल्ले। ते पयशे ताजे न्ही, तो फक्त कुरियर म्हणून पिरजादेन सांगलां। ही रेड मारल्या तीच कोफोसामाची अशी धाड परवरी पुलिसांनी घाल्ली आनी रमेश नार्वेकर आनी सिद्धप्पा कलरमय कडल्यान 70 लाखांच्यो नव्यो नोटी जप्त केल्ल्यो। ते पयशे सॅम फेर्नांडीसाचे म्हणून रमेश नार्वेकर आनी सिद्धप्पा कलरमयान सांगलां, पूण सॅमाचो फोन स्विच ऑफ मेळटा आनी तो खंय आसा ताचोय पत्तो लागना। दिल्ली, चेन्नय बँकांनी काळाचे धवे करतल्यांची धाडी पडून बँक ऑफिसर आनी ब्लॅक मनीवाले पुलिसांक ED आनी इन्कम टॅक्साक मेळ्ळे। मात गोंयच्या पुलिसांक धरिल्ले पयशे कोणाचे तोच मनीस अजून मेळना म्हूण अजाप। पुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर मुकेश कुमार। आधार कार्डा 100% लोकांमेरेन पावची म्हण सरकाराचो प्लॅन। ल्हान भुरग्यांक सुद्धा आधार कार्ड मेळचे म्हण सरकारान आंगणवाडी सेविकांक टॅबलेट दिवपाचें थारायलां। 5 सरकारी हॉस्पिटलांनी निकत्याच जल्मल्ल्या भुरग्यांक कार्डां दिवप सुरू जाला। आतां मेरेन सरकारान अशा 300 भुरग्यांक आधार कार्डां दिल्यात। प्रायव्हेट हॉस्पिटलांनी ही पद्दत चालीक लायतले। आधार कार्ड 100% लोकांमेरेन पावचे म्हूण गोंय सरकारान सरकारी हॉस्पिटलांनी निकत्या जल्मल्ल्या भुरग्यांचे आधार रजिस्ट्रेशन सुरू केला। ही सुविधा 5 सरकारी हॉस्पिटलांनी आसा। आतां मेरेन अशा 346 भुरगीं आधार रजिस्टर जाल्यात। गोवा मेडिकल कॉलेज 69, जिल्लो हॉस्पिटल म्हापशें 117, उपजिल्लो हॉस्पिटल फोंड्या 61, हॉस्पिसियो मडगांव 80, कॉटेज हॉस्पिटल वास्को 19। ही फॅसिलिटी प्रायव्हेट हॉस्पिटलांनी पावची म्हूण सरकाराचो विचार चल्ला। आधार कार्ड रजिस्ट्रेशन करपाक अंगणवाडी सेविकाचो आधार घेवपाचें सरकारान थारायला। प्रायव्हेट हॉस्पिटलान सद्या आमी कवर केल्ली ना, म्हणून आमचो फेज 2 जो आसा तातूंत आमी टॅबलेट्स ऑर्डर केल्ल्यात। त्यो आमी आंगणवाडीच्या वर्करांक दितले 60 टॅबलेट्स, आनी त्यो ऑल ओवर गोवा आंगणवाडी वर्कर्स आसतले पळय तांकांच आमी तांचे एरियेंतली हॉस्पिटल्स कवर करपाक लायतले। तें पॉसिबली आमचें ह्या म्हयन्याच्या एंडाक नाजाल्यार नेक्स्ट म्हयन्याच्यान सुरू जातलें, कित्याक टॅबलेट्साची आमी 60 टॅबलेट्साची आमी ऑर्डर दिल्ली आसा आनी तांकां आमी आतां ट्रेनींग ऑर्गनायज करता वर्कर्सांक। 120 वर्करांक ट्रेन करतले आनी सायमल्टेनियसली हे 60 टॅबलेट्स काम करतल्यो। आंगणवाडी ज्यो उरल्या जवळ जवळ आतां पर्यंत आमच्या हिशोबान 70 ते 80 हजार भुरगीं अजून कवर करपाची उरल्या। तितल्याच खातीर आमची कवरेज फाटीं आसा आनी ती आमी बिफोर मार्च जायसर आमी ती सगळी कवर करपाचें आमचें टार्गेट आसा। प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश घाडी। कला अकादमीच्या कारभाराचेर कंट्रोल ना म्हण नाटकाचे निर्माते बोवाळ मारतात। ऑक्टोबरांत ब्रेक्स्टाची वाणी, तकलेची काणी नाटक कला अकादमीन करपाक लायिल्ले। जुना सावन रिहर्सल चलताली। नाटकाची बिलां फारीक करूंक अकादमी जाग माग करिना म्हण दिग्दर्शक नारायण खराडेन चीट बरयल्या। ताचेरूय जाप ना। कलाकारांक खंय पिट्टात, स्टाफ टायट आसता। खराडे अकादमीच्या कारभाराची चौकशी मागता। 2 महिन्यांपूर्वी कला अकादमीसाठी मी एक नाटक केलं होतं, ब्रेक्स्टाची वाणी आणि तकलेची काणी नावाने। कला अकॅडमीची रंगमेळ म्हणून जी रेपर्टरी आहे त्यासाठी अगोदर एक पत्र वाचून दाखवतो, जे पत्र 1 महिन्यापूर्वी कला अकॅडमीला मी लिहिलं होतं। त्या पत्रात बरेचसे मुद्दे आहेत, त्यावरून काही गोष्टी कळतील। पत्र 7 नोव्हेंबर 2016चं आहे। त्यावेळी आमचं प्रोडक्शन संपून 1 महिना झालेला होता। 5 ऑक्टोबरला पहिला प्रयोग झाला। त्यानंतर 1 महिना वाट बघून मी पत्र लिहिलेलं आहे। पत्र असं आहे, हे अशा प्रकारचे पत्र लिहायची पाळी तुम्ही आणाल
हे खरे तर मला पूर्वानुभवावरून कळायला हवे होते, पण कला अकादमीतील कर्मचाऱ्यांना जनाची नसली तरी मनाची शरम असेल असा माझा समज होता. तो खोटा ठरवल्याबद्दल सर्वप्रथम तुमचे हार्दिक अभिनंदन. नाट्यनिर्मितीच्या एकूण प्रक्रियेत कला अकादमीच्या भोंगळ कारभाराचे बिभत्स प्रदर्शन वारंवार अकादमीच्या कर्मचाऱ्यांनी घडवले. त्याचा हा हिशेब. याबद्दल खुलासा करणे हे आपले प्रशासकीय कर्तव्य आहे. कलाकारांना संधी देऊन कला अकादमी त्यांच्यावर उपकार करते आहे असा आपला समज झाला आहे का? कला अकादमी ही कुणाच्या बापाची जागीर नाही. कलाकारांना मिळणारे मानधन तसेच तुम्हाला मिळणारे पगार हे सर्वसामान्य जनतेच्या पैशातून होत असतात. याचे स्मरण तुम्हाला राहिलेले नसावे असे दिसते. नाटकाची तालीम जुलै 14 पासून सुरू झाली. जुलै महिन्यापासून नियमित तालमीसाठी आलेल्या कॅज्युअल कलाकारांना अजून साधा तालीम भत्ता का देण्यात आलेला नाही? नाटकाचे नेपथ्य निर्माण, आभूषणे म्हणजे ज्वेलरी, विशेष मेकअप तयार करून देणाऱ्यांनी स्वतःचे पैसे खर्च करून ही कामे केली. अजून ना त्यांनी केलेल्या खर्चाची भरपाई झालेली आहे ना त्यांना मोबदला मिळालेला आहे. याचे कारण काय? लोकांच्या पैशांवर नाटक करायचे असेल तर तशी आगाऊ सूचना कलाकारांना व तंत्रज्ञांना दिली पाहिजे होती. या कलाकारांच्या सेवा मी माझ्या व्यक्तिगत पुढाकाराने मिळवलेल्या आहेत. त्यांना मी काय उत्तर द्यावे? कला अकादमीला निर्लज्जपणा गौरवास्पद वाटत असेल, आम्हाला वाटत नाही. नाटकाची तालीम सुरू होऊन 2 महिने उलटल्यानंतर मला अधिकृत पत्र देण्यात आले. याचे कारण काय? इतर कलाकारांना सुद्धा पत्रे देण्यात अशोभनीय दिरंगाई दाखवण्यात आली. पत्रांवरील तारखा पाहाव्यात. म्हणजे जी पत्रा त्यांना दिल्यात आर्टिस्टांक ते डेट्स पळोवच्यो. हे असे का झाले? कलाकारांकडून सही करून घेण्यात आलेले वाउचर्स गहाळ झाले. याला काय म्हणायचे? 0 शोच्या दिवशी दारू ढोसून अर्धी चड्डी घालून ग्रीन रूममध्ये झोपण्यासाठी कर्मचाऱ्यांना पगार दिला जातो का? पुराव्यासाठी फोटो उपलब्ध आहे. पण हे त्यात आर्थिक घोटाळा असण्याची किंवा अशा तऱ्हेने सतावणूक होण्याची अशा पद्धतीचा काही हे नव्हता मला अनुभव. नाहीतर मी अगोदरच जागा झालो असतो. इथे सरळ सरळ कला अकादमी कलाकारांना हॅरेस करते आहे. त्यांच्याकडून त्यांच्या सर्व्हिसेस घ्यायच्या आणि 4-4, 5-5 महिने त्यांना तसंच ताटकळत ठेवायचं. कला अकादमीचो राजा खेडेकर म्हणटा हे प्रकरण ताच्याकडे पावकूच ना, पावतकच लक्ष घालता. पुरवठा खातीर ओमकार फळारी. घेऊया एक ब्रेक.